जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली छत्तीसगढ़ के दौरा म आवत हें। अपन दौरा के बेरा प्रधानमंत्री रईपुर के साइंस कॉलेज मैदान म राखे गे दू ठिन कार्यक्रम म शामिल होही। इहां ओमन करीबन 7600 करोड़ रुपया के 10 ठिन परियोजना के शिलान्यास अउ लोकार्पण करे के संगे-संग एक जनसभा ल संबोधित करही। कार्यक्रम म प्रधानमंत्री ह छत्तीसगढ़ म बुनियादी ढांचा के विकास के बढ़वार खातिर करीबन 6400 करोड़ रुपया के पांच राष्ट्रीय राजमार्ग परियोजना के शिलान्यास करही। उहें, 130 करोड़ रुपया के लागत ले कोरबा म बने 60,000 मीट्रिक टन बछर भर के क्षमता वाले इंडियन ऑयल कॉरपोरेशन के बॉटलिंग प्लांट राष्ट्र ल समर्पित करही। संगे-संग प्रधानमंत्री ह आयुष्मान भारत परियोजना म लाभार्थी मन ल कार्ड बांटे के काम शुरू करही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया ह आज रईपुर के अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स म क्रिटिकल केयर यूनिट के शिलान्यास करिन। बाद म पत्रकार मन ले गोठबात करत डॉक्टर मांडविया ह किहीन कि देश म स्वास्थ्य सुविधा के सरलग बढ़वार होवत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता म आज रईपुर म होय राज्य मंत्रिपरिषद के बैठका म प्रदेश के शासकीय कर्मचारी मन के महंगाई भत्ता म 5 प्रतिशत के बढ़वार करे के फैसला ले गिस। राज्य मंत्रिमंडल ह आम लोगन ल कमती कीमत म मकान देवाय बर बाजार मूल्य ले जुड़े गाइडलाइन दर ल 30 प्रतिशत कम करे हे। ये छूट 31 मार्च 2024 तक दे जाही। छत्तीसगढ़ अधिकारी कर्मचारी फेडरेशन ह महंगाई भत्ता म 5 प्रतिशत के बढ़वार के फैसला के सुवागत करे के संगे-संग आने-आने मांग म राज्य सरकार डहर ले कोनो निर्णय नइ ले जाय के सेती अपन आंदोलन जारी राखे के घोषणा करे हे। एसीबी अउ ईओडब्ल्यू के अधिकारी मन ह आज पाठ्य पुस्तक निगम के पूर्व महाप्रबंधक अशोक चतुर्वेदी के घर अउ रिश्तेदार मन के कतकोन ठिकाना म छापा के कार्रवाई करीन। अउ नवा रईपुर म करीबन 438 हेक्टेयर क्षेत्र म देश के सबले बड़े थोक बाजार विकसित होही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।